ம் ஆயிரியஞ்சு ஸ்ரீ சுப்பிரமணியசிரமாவலி ஓ அச்சித்யசத்தையே நம ஓ அனா நம ஓ அோய நம ஓ அபராஜி நம ஓ ஓம் அமோகாய நம ॐ अशोकाय नमः ॐ अजराय नमः ॐ अभ्याय नमः ॐ अत्युदाराय नमः ॐ अग्रहराय नमः ॐ अग्रगम्याय नमः ॐ ॐ नमः ॐ अनन्तमहिने नमः ॐ अपाराय नमः ॐ अनन्तसौख्यप्रदाय नमः ॐ अव्याय नमः ॐ अनन्तमोक्षदाय नमः ॐ अनादये नमः ॐ अप्रमेयाय नमः ॐ अक्षराय नमः ॐ अद्युक्ताय नमः ॐ अकल्मषाय नमः ॐ अभिरामाय नमः ய நம ஓ அமிதவிக்கிய நம ஓாய் ஓம் அமதாய ஓம் அகோராய நம ஓம் ஓம் அனன்யம் அனந்தவிக்கமாய நம அனா நம அமலாய நம ॐ अप्रमक्ताय नमः ॐ अमरप्रभवे नमः ॐ अरिन्दमाय नमः ॐ अखिलाधाराय नमः ॐ अणिमादिगुणाग्रम्याय नमः ॐ ॐ अचल्लाय नमः ॐ अमरसत्याय नमः ॐ अकल्याय नमः ॐ अमितासनाय नमः ॐ अग्निभुवे नमः ॐ अनवद्याङ्गाय नमः ॐ अद्भुदाय नमः ॐ अभीष्टदायकाय नमः ॐ अदिन्त्याय नमः ॐ अमेयात्मने नमः ॐ अदृश्याय नमः ॐ अव्यक्तलक्षणाय नमः ॐ अपदिशकाय नमः ॐ आर्याय नमः ॐ आध्याय नमः ॐ आगमसंस्तुताय नमः ॐ आर्द्रसंस्तुताय नमः ॐ आध्याय नमः ॐ ॐ अनन्ताय नमः ॐ आर्यसेविताय नमः ॐ आदिशेष्टार्तवरदाय नमः ॐ अनन्तिने नमः ॐ आर्द्रफलप्रदाय नमः ॐ आचर्यरूपाय नमः ॐ आनन्दाय नमः ॐ आपन्नादिविनाशनाय नमः ॐ इबवस्त्रनुजाय नमः ॐ इष्टाय नमः ॐ इबसुरहरात्मजाय नमः ॐ इतिहासनुदिस्तुत्याय नमः ॐ इन्द्रभोगफलप्रदाय नमः ॐ इष्टापूर्तफलप्राप्त्याय नमः ॐ इष्टेष्टवरदायकाय नमः ॐ इहामूत्रेष्टफलदायकाय नमः ॐ इष्टदाय नमः ॐ इन्द्रवन्दिताय नमः ॐ ईडनीयाय नमः ॐ ईशपुत्राय नमः ॐ ईश्चितात्तप्रदायकाय नमः ॐ ईतिबीतिहराय नमः ॐ ईट्याय नमः ॐ ईशनत्रयवर्जिताय नमः ॐ उदारकीर्तये नमः ॐ उद्गोगिने नमः ॐ उत्कृष्टोर्पराक्रमाय नमः ॐ उत्कृष्टशक्तये नमः ॐ उत्साहाय नमः ॐ उदाराय नमः ॐ उत्सवप्रियाय नमः ॐ उग्रवाय नमः ॐ उद्भवाय नमः ॐ उग्राय नमः ॐ उदारग्राय नमः ॐ उग्रलोचनाय नमः ॐ उन्मत्ताय नमः ॐ उष्णसमणाय नमः ॐ उो करैवराय नमः ॐ उरुप्रभावाय नमः ॐ उदीर्णाय नमः ॐ उमासूणवे नमः ॐ उदारदये नमः ॐसुताय नमः ॐगदिदायकाय नमः ॐ ऊर्विपालकाय नमः ॐ ऊर्जिताय नमः ॐध्वगाय नमः ॐ ऊध्वाय नमः ॐ ऊध्वलोकैकनायकाय नमः ॐ ऊर्जिवते नमः ॐ ऊर्जितोत्तराय नमः ॐ ऊर्जितोज्जितसनायकाय नमः ॐ ऋषिदेवगणस्तुत्याय नमः ॐ ऋषत्रयविमोचनायकाय नमः ॐ ऋषिरूपाय नमः ओ रजुकय नम ओं ऋजुमाग प्रदर्शकाय नम ओं रहाय नम ओ्रीताय नम ऋषभाय नम ओम रुदिताय नम ओं ऋषऊ उचिताय नम ओं क्लिदिद्दारकाय नम ओं प्लूद्रभंजनाय नम ॐ एनाकधरस्पुत्राय नमः ॐ एकस्मै नमः ॐ येनोकनसाय नमः ॐ ऐश्वर्यदाय नमः ॐ ऐन्द्रभोगिने नमः ॐ ऐन्दिय नमः ॐ ऐन्द्रवद्युदे नमः ॐ ओजस्विने नमः ॐ ओषधिस्तननाय नमः ओम ओजो दयाय यन्म ओम ॐ ओ धनप्रिया यन्म हैं ॐ ओ दर सिना यन्म हैं ॐ ओप मैया यन्म हैं ॐ ओग्रा यन्म हैं ॐ ओग्रंय धायका यन्म हैं ॐ ओ अंशुमालिन्यै नमः ॐ अंशुमालाध्याय नमः ॐ अम्बिकातनयाय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ अन्तर्करिस्तुधाय नमः ॐ अन्तर्वस्वराहिन्यै नमः ॐ अब्बुजलोचनाय नमः ॐ अस्तमायाय नमः ॐ अमरादिसाय साय नमः ओम अप्सरष्टाय नमः ओम Abtogapunya daya namaha ओम अतात्मितराय नमः ओम अस्तरूपाय नमः ओम अकलसुगदिदायकाय नमः ओम कार्तिकेयाय नमः ओम कामरूपाय नमः ओम कुमाराय नमः ओम क्रोंजधारणाय नमः ॐ कामधाय नमः ॐ कारणाय नमः ॐ काम्याय नमः ॐ कमनीयाय नमः ॐ कृपाकराय नमः ॐ काञ्चनाभाय नमः ॐ कान्तियुधाय नमः ॐ कामिने नमः ॐ कामप्रदाय नमः ॐ कवये नमः ॐ कीर्तिकृय नमः

ॐ कलितापहृदये नमः ॐ कामरूपाय नमः ॐ कल्पधरवे नमः ॐ कान्ताय नमः ॐ कामिदातदायकाय नमः ॐ कल्याणकृते नमः ॐ केसलासनाय नमः ॐ कृपालवे नमः ॐ करुणाकराय नमः ॐ कुशज्ञाय नमः ॐ क्रियाशक्तये नमः

ॐ कारिप्रदाय नमः ॐ केचरेसरीय नमः ॐ केतोहाय नमः ॐ केसरस्तुताय नमः ॐ केतप्पाहाराय नमः ॐ कतस्त्याय नमः ॐ केचराय नमः ॐ केचररस्रयाय नमः ॐ कण्डेन्दमौलितनयाय नमः ॐ केतलाय नमः ॐ केचरपालकाय नमः ॐ कतस्थलाय नमः ॐ कटिताकार्य नमः ॐ केचरीजनपूजिताय नमः ॐ गाङ्गेयाय नमः ॐ गिरिजापुत्राय नमः ॐ गणनातानुजाय नमः ॐ गुहाय नमः ॐ गोत्रे नमः ओम गीवर्ण समसेविता यन्म हैं ॐ गुणातीता यन्म हैं ॐ गुहास्रया यन्म हैं ॐ गदिप्रदा यन्म हैं ॐ गुणानिदये यन्म हैं ॐ गंभीरा यन्म हैं ॐ गिरिजात मजा यन्म हैं ॐ कूट म्या्या्याय नम ओम गोदराय नम ओम गगनाय नम ओम गुप्ताय नम ओम गर्वज्ञाय नम ओम गुणवर्धनाय नम ओम गुप्याय नम ओम गुणज्य नम ओम गीत नम ओम गदातंगा नम ॐ गुणाश्रयाय नमः ॐ गद्यपद्यप्रियाय नमः ॐ गुण्याय नमः ॐ कौस्तुताय नमः ॐ गगनेचराय नमः ॐ गणनीयचरीराय नमः ॐ गदलोषाय नमः ॐ गुणवर्धवाय नमः ॐ दुदक्षाय नमः ॐ दये नमः ॐ गणगम्भीरघोषाय नमः ॐ कटानाथप्रियाय नमः ॐ कोचरोचनानासराय स्य नमः ॐ गणप्रियाय नमः ॐ गणानन्ताय नमः ॐ घर्महन्त्रे नमः ॐ गणिवद्दे नमः ॐ गृष्टिपादकाय नमः ॐ कृदिने नमः ॐ गृणाकराय नमः ॐ घोषाय नमः ॐ घोरदैत्यप्रकरकाय नमः ॐ दष्टिदैत्वर्यसन्तोहाय नमः ॐ गणाे नमः ॐ गृणसंहारमाय नमः ॐ चित्रकृते नमः ॐ चित्रवर्णाय नमः ॐ सञ्चलाय नमः ஓம் சபளூத்தையம் சின்மையம் சித்ய நம ஓந்த ஓம் சிரந்த ஓ சித்திரேச்சா நம ஓம் சித்திரதாய நம சித்தனியய நம ஓம் சிமத் தம ஓத்திய ஓ சய நம ஓ சார நம ஓமீகரூஷாயிரோடம்தய நம சந்திரமூளேந்தநூவா நம ஓம் ஜாதிதாய நம ஜத ஓதிதிழபாதாயம்மணசேஷாயம் தயீகமாயசசேய

ूत्याय नम ओं जगजेषाय नम ओं जगन्मयाय नम ओं जनकाय नम ओवीसूतन सूनवे नम ओं जीतमित्राय नम ओं जयदूतवे नम ओं जगद्गु नम ओं जयिने नम ओं जिदितेन्द्रिया नम ओं दैत्र्याय नम ओम ओ जरामरण वर्जिताय नम ओम ज्योतिर्मयाय नम ओम जयंताय नम ओं जगदीग्वयाय नम जनाश्रयाय नम ओम जगद्तियाय नम ओम जगद्येष्ट्या्या्या्याय नम ओम जीतलोकस्याय नम ओं जगदीतभव नम ओम जगत्स्यायाय नम ओम जगत्कर्ते नम ओं जगस्साक्षिण नम ओं जगत्प्रियाय नम ओं जम्भवारिवंद्या्याय नम ओं जयद्याय नम ओं जगदाननंद मनोहराय नम ओं जगदाननंद जनकाय नम ओं ओम नम ओं जबाकुसुम संगाशकाय नम ओं जनलोचनशोभनाय नम ॐ जनेश्वराय नमः ॐ जितक्रोधाय नमः ॐ जनजन्मनि ब्रह्मणाय नमः ॐ जयदाय नमः ॐ जन्धुतापज्ञाय नमः ॐ गीतदैत्यमहाव्रजाय नमः ॐ गीतमायाय नमः ॐ गीतक्रोधाय नमः ॐ गीतजम्भ्याय नमः ஓம் ய நம ஓண்டேராய நம ஓய நம ஓம் ஈத்தைத்தியா நம ஓட்டலி வாசம் நம ஓம் ஜானமூர்த்தே நம ஓம் ஜானகமியா நம ஓம் ஞானி நம ஓம் ஜானமஹாநிதே நம ॐ डमरनित्यविभवाय नमः ॐ डमव्रजध्वजद्विगाय नमः ॐ ॐगलिकृतमनोहराय नमः ॐ डङ्गव्रदध्वजद्विगाङ्गाय नमः ॐ ॐगिदाखिलोकाय नमः ॐ डगिनेत् ॐगिणैत्रतनैकरोराय नमः ॐ डम्भाय नमः ॐ डम्भप्रभवाय नमः ॐ डम्भाय नमः

ॐ तद्वज्ञाय नमः ॐ तद्वगम्याय नमः ॐ त्रिव्रियाय नमः ॐ तपोरूपाय नमः ॐ तपोमयाय नमः ॐ त्रिमयाय नमः ॐ त्रिकलाज्ञाय नमः ॐ त्रिमूर्तये नमः ॐ त्रिगुणात्मकाय नमः ॐ त्रिदशेत्साय नमः ॐ सारकाराय नमः ॐ तापज्ञाय नमः ॐ तापसाप्रियाय नमः ॐ तुष्टिदाय नमः ॐ तुष्टिकृते नमः ॐ दीक्षाय नमः ॐ तपोरूपाय नमः ॐ त्रिकालविदे नमः ॐ स्तोत्रे नमः ॐ स्तव्याय नमः ॐ स्तवप्रियाय नमः ॐ स्तये नमः ॐ स्तोत्राय नमः ॐ स्तुतिप्रियाय नमः ओम शिस्ताय नम ओं शास्तिने नम ओं सापकाय नम ओक्ष्मकाय नम ओं साय नम ओं सारा नम ओं शूलाय नम ओनदाय नम ओं दैत्यदयाय नम ओं स्थिराय नम ओं दाताय नम ओं दयापराय नम ओं दात्रे नम

ओम दुर्प्रेक्षाय नम ओं दिव्यमंडनाय नम ओं दुरोदराज्ञाय नम ओं दुहज्ञाय नम ओं दुरादीा नम ओं दिशापत नम ओम दुर्गा नम ओं देवसेनासा नम ओं दुरादिक्रमा नम ओं दुर्दा नम ओं दर्भाय नम ओं दृष्ट्याय नम

ॐ धनदाक्षाय नमः ॐ धनपतये नमः ॐ वृद्धिमते नमः ॐ धूमगिविलासाय नमः ॐ धर्महेतावे नमः ॐ धसूराय नमः ॐ धर्महृते नमः ॐ धर्मभृते नमः ॐ दूराय नमः ॐ धात्रे नमः ॐ धीमते नमः ॐ धर्मचारिणे नमः ஓம் தனியா நம ஓம் துதன்யாய நம ஓம் மருதவிரதாய ஓம் நித்தோத் சவவாய நம ஓம் நிர்லோபாய நம ஓம் நிர்லோய நம நிரவத்யாய நம ஓம் நரவியாய நம ஓம் நாராய் நகங்காயா நம ஓம் நிரஞ்சனாய நம நிர்மாய ந ஓம் நிரஹங்காராய நம்ம ஓம் நர்மோய நம நருவிரா நம ஓம் நித்யானந்தாய நம ஓம் நங்காய நம ஓம் நபஞ்சாய நம ஓம் நிராமயாய நம ஓம் நாய நம ஓம் நிரீஹராய நம ஓம் நிரத்வராய நம ஓமாத்ம காய நம

ॐ निराश्रयाय नमः ॐ नेत्रे नमः ॐ निधये नमः ॐ नैकरूपाय नमः ॐ निराकाराय नमः ॐ नदीस्तुताय नमः ॐ पुलिन्दकन्यामराय नमः ॐ पुरजये नमः ॐ परमप्रियाय नमः ॐ प्रत्यक्षमूर्तये नमः ॐ प्रत्यक्षाय नमः ॐ परंसाय नमः ஓம் ஓ புனிய புண்ணிய ஓம் புண்ணியகரா நம ஓணியூபாய நம ஓணியய ஓம் புண்ணியபரா நம ஓம் புண்ணோதய நம ஓம் பரஞோதிஷே நம ஓணியகே நம ஓ புண்ணியவன ஓம் பரானா நம ஓம் பரந்தரா நம ஓம் புண்ணிய கீர்த்தே நம ஓம் புராதனே நம ஓம் பிரசன்னூபாய நம ஓம் பிரணேசா நம ஓம் பன்னகாய நம ஓம் பாபநாசனாய பாபனாசனாய் பிரணதாய நம ஓம் பூர்ணாய நம ஓம் பார்வதி நந்தனாய நம ஓம் ஓம் பூர்மே நம ஓம் ஓம் பிராணாய புருஷாயம் ஓம் பிராய நம ஓம் ஷோத்திய நம ஓம் பிரசன்னாய நம ஓம் பரமசிஷ்டா நம ஓம் படவே நம ஓம் பரிவிர்தாய நம ஓம் பராய நம ஓம் பரமாத்மே நம ஓம் பரபரணை நம ஓம் பரஸ்தாய நம ஓம் பிரயதர்சனாய நம ஓம் பவித்ராய நம ஓம் புஷ்டிதாய நம பூத்தய நம ஓம் பிங்காய நம ஓம் புஷ்டிவனாய நம ஓம் பாபாரிணேய நம ஓம் பாசதராய நம ஓம் பிரசந்தசுரசிக்ஷிகம் பாவனாய நம ஓம் பாவகாய நம ஓனியாய நம ஓம் பூர்ணநந்தாய நம ஓம் பரா நம ஓம் புஷாய நம ஓம் பிரவராய நம ஓம் பூர்வாய நம ॐ वृष्टभक्ताय नमः ॐ पुत्रोद्गमाय नमः ॐ प्राणदाय नमः ॐ प्राणजनाकाय नमः ॐ प्रतिष्ठाय नमः ॐ पापकोद्भवाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय नमः ॐ परमेश्वर्यकारणाय नमः ॐ परारात्थाय नमः ॐ पुष्टिकराय नमः ॐ प्रकाशात्मने नमः ஓம் பிரதா பதவே நம ஓம் பிராபரா நம ஓம் பிரதவே பிரதிஷ்டாய ஓம் பதவே நம ஓம் பிராக்கிரமா நம ஓம் பனிவராய நம ஓம் பிரணமாதி பணிவராய நம பலதாய நம ஓம் பலஹஸ்தாய நம ஓம் புலபுஜ பூலபுஜ விச்சனாய நம ॐ पुष्टात्मिकपाद्योद्याय नमः ॐ पणिराजविभूषणाय नमः ॐ बहुलोद्याय नमः ॐ ब्रह्मरूपाय नमः ॐ बलिष्ठाय नमः ॐ बलवदे नमः ॐ बलिने नमः ॐ ब्रह्मो विष्णुरूपाय नमः ॐ बुधाय नमः ॐ भुक्तिमादम्बराय नमः ॐ बालरूपाय नमः ॐ मृगगर्भाय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ बुधप्रियाय नमः ॐ बहुश्रुदाय नमः ॐ बहुमदये नमः ॐ ब्रह्मज्ञाय नमः ॐ ब्राह्मणप्रियाय नमः ॐ बलप्रमतनाय नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ बहुरूपाय नमः ॐ बहुप्रदाय नमः ॐ मृहत्तनुदूतभूताय नमः

ஓம் வ நம ஓவியய நம ஓம் போகீஸ்வரா நம ஓம் பாவ்யாய நம ஓம் பசாய நம ஓம் பியி நம ஓம் பக்தி கம்யாய நம ஓம் பயஹராய நம ஓம் பத்திரி நம ஓம் முக்தி பிரதாய நம ஓம் போகினே ஓம் பகவ ஓம் பாவியவர்தனாய பாவியவன ஓம் ப்ராணவே நம ஓம் பாவனாய நம ஓம் பத்ரே ஓம் பீமாய நம பீமராம ஓம் பூதிதாய ஓம் நோபூதிதே நம ஓம் போத்ரே நம ஓம் பூதாத்மனே நம ஓம் புவனேஸ்வராய ஓம் பவகாய நம ॐ भव्यकृते नमः ॐ भोषजाय नमः ॐ भावगेष्ट्याय नमः ॐ भवोद्भवाय नमः ॐ भवदापप्रकाशनाय नमः ॐ भोगवते नमः ॐ भूतभवनाय नमः ॐ भोजप्रदाय नमः ॐ भ्रान्तिनासनाय नमः ॐ भानुमते नमः ॐ भुवनाश्रयाय नमः ॐ भूतृभोगप्रदाय नमः ॐ भद्राय नमः ॐ भगनीयाय नमः ॐ भीषवराय नमः ॐ महासेनाय नमः ॐ महोदराय नमः ॐ महासक्तये नमः ॐ महादुष्टये नमः ॐ महाबुद्धये नमः ॐ महावीद्याय नमः ॐ महोत्सकाय नमः

ॐ मनोरथफलप्रदाय नमः ॐ महोदयाय नमः ॐ महापुण्याय नमः ॐ महाबलपराक्रमाय नमः ॐ आनन्दाय नमः ॐ मदिताय नमः ॐ मानिन्ये नमः ॐ मुक्तमालाविभूषिताय नमः ॐ मनोहराय नमः ॐ महामूर्त्याय नमः ॐ महद्वीर्याय नमः ॐ मूर्तिमते नमः ॐ मुनये नमः ॐ महोत्तमाय नमः ॐ महोपयाय नमः ॐ मोक्षदाय नमः ॐ मङ्गलप्रदाय नमः ॐ मुदाकराय नमः ॐ मुक्तिदात्रे नमः ॐ महाभोगाय नमः ॐ महोराज्ञाय नमः ॐ यशस्कराय नमः ॐ नमः ॐ योधिष्ठाय नमः ஓம் யமினா வராய நம ஓம் யசஸ்விம் யோகபுருஷா நம ஓய நம ஓம் யோகனே நம ஓம் ய நம ஓம் யோகசுத்தாய நம ஓம் யோகவிதையை நம ஓம் யோகவிதா நம ஓம் இய நம ஓய் நம ஓம் ஓம் இய நம ஓம் இன்வே நம ஓம் இன்வாஹாய நம ஓம் யாநீத்தய நம ஓம் யோகினே நம ஓம் யோகீஷா நம ஓம் வராய நம ஓம் ரமணீ நம ஓம் ரூபாய நம ஓம் ராய நம ஓம் ராய நம ஓம் ரய நம ஓஜித்தய நம ஓம் ராஜிணே நம

ஓம் ருச்சிகே நம ஓம் ரோச்சமாய நம ஓம் ரக்னிதாய ஓம் ரோகநாசனாய நம ஓம் ராஜீவாச்சா நம ஓம் ராஜராஜா நம ஓங்கலுலேய நம ஓம் ரானந்தசங்கு நம ஓஜுணாத்விதா நம ஓம் ரீசாய நம ओम रनकूम्डा नम ओं रन सौभाग्यधारिंग्य नम ओं रणमंजीरभूषणा नम ओम ललईकनाथ नम ओ लोकेशाय नम ओम ललिताय नम ओं लोकनायकाय नम ओं लोकश्रीचा नम ओं लोकरक्षा नम ओं लोकलोचनरंचिताय नम ॐ लोकचूडामणये नमः ॐ लोकवन्द्याय नमः ॐ लावण्यविग्रहाय नमः ॐ लोगाक्षत्याय नमः ॐ लीलाव्रते नमः ॐ लोकेतरगुणाकराय नमः ॐ लोकबन्धवे नमः ॐ लोकनाथाय नमः ॐ लोकत्रयमहाहिताय नमः ॐ वरिष्ठाय नमः ॐ वरदाय नमः ஓம் வந்தியாய நம ஓம் விதிஷ்டாய நம ஓம் விக்கிரமா நம ஓம் விபவே நம ஓம் விந்து தர்க விந்துச்சரா நம ஓம் வாசாய நம ஓம் விகல்ப விஜா நம ஓம் விஷாசாய நம ஓம் விகாய நம ஓம் விசித்திராங்காய நம ஓம் விலோச்சனாய நம ஓம் விதராய நம ஓ விசுந்தியம் வேதாங்கயம் விபுத்த பிரி நம ஓம் ஓம் வப்பா நம ஓம் விய ஓம் வினையாத்மிதாயம் விவத்மா ஓம் விரோ நம ஓம் ஓம் வீராய நோ விகதா நம ஓம் வினாத்மே நம ओं वीदभवाय नम ओं वेदगर्भाय नम ओं वसुप्रदाय नम ओं विश्वदीपय नम ओं विशालक्षा नम ओं विदिदात्मने नम ओं विभावनाय नम ओं वेद वेद्याय नम ओं विद्येन्मे नम ओं वीद दोषा नम ओं वेद नम ओं विश्वकर्मये कर्मणे नम ओम विदभवाय नम ஓம் வாகீசாய நம ஓசவாய நம ஓம் வீரத்வம்சாய நம ஓம் விவமூர்த்தே நம ஓம் ஓம் வராசனாய நம ஓம் விஷ்வாய நம ஓம் விமலாய ஓம் வாகினே நம ஓம் விதுஷே நம ஓம் வேதராய நம ஓம் வடவே நம

ॐ शङ्करप्रियाय नमः ॐ सिद्धिकण्ठत्मजाय नमः ॐ सूराय नमः ॐ शान्दिताय नमः ॐ शेखनासनाय नमः ॐ षडात्सुराय नमः ॐ षण्मुखाय नमः ॐ षगुण्यसंस्तुताय नमः ॐ षश्चक्रस्ताय नमः ॐ शूडान्मण नमः ॐ षगुण्यस्तुतिपराय नमः

ஓம் சுகீணை நம ஓம் சுலபாய நம ஓம் சிதித்யாய நம ஓம் சோம்யாய நம ஓம் சித்தேசாய நம ஓம் சிந்திசந்தாய நம ஓம் சிதாத் ஓம் சித்த சங்கல்பாய நம ஓம் சித்தாய நம ஓம் சாபவே நம ஓம் சுரேஸ்வராய நம ஓம் சுபஜாய நம ஓம் சர்வ் நம ஓம் சாட்சிணே நம ஓம் சுபிரசாத நம ஓம் சனாத்தாய நம ஓம் சுதாத்தும்ஷே நம ஓம் ஸ்வயம் ஸ்வயம்புவே நம ஓம் ஸ்வயம் புவே நம ஓம் சய நம சமார்த்தாய நம ஓம் சூக்மா நம ஓம் சுசோசாய நம ஓம் சுகதாய நம ஓம் சுகதே நம

ஓம் சர்வலட்சாய நம ஓம் சத்தியமபரா நம ஓம் சர்வே வேத மாய நம ஓம் சத்தியாய ஓம் ஓம் சுதா நம ஓம் சுமணசே நம ஓம் ஓம் சத்யாயம் ஓம் சர்வந்த சுப்பிரசாய நம்ம ஓம் சுசுமாராய நம ஓம் சுலோாய நம ஓம் சுக்ரீவாய ஓம் சுப்ரவதே நம ஓம் சாராய நம ஓம் சுாரா நம ஓம் சுாயம் சுரா ஓம் சாய நம ஓம் சர்வவர்ணாய ஓம் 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 சப்ரவராஜாய சாாா்ச்சோம் சாாாாச்சி நம ஓம் சுவரவராய நம ஓம் சர்வாயுத சர்வாயுதவிசாராய நம ஓம் நுதாய நம ஓம் ஆதிவாகன சேவிதாய நம ஓம் ஹிராயா நம ஓம் ஹிநாய ஓம் ஓம் ஹேமபூஷாய நம ஓம் ஹரித்வர்ணாய நம ஓம் இஷ்டேதாய ॐ हृष्टिवर्धनाय नमः ॐ हेलान्द्रिवे विदे नमः ॐ हंसरूपाय नमः ॐ कुकारहदविन्दुदाय नमः ॐ हेमादृजादनुज्जुदाय नमः ॐ हरिकेशाय नमः ॐ हिरण्मयाय नमः ॐ हृद्याय नमः ॐ हृष्ट्याय नमः ॐ हरिस्काय नमः ॐ हंसाय नमः ॐ हंसगदये नमः ओम अविषे नम ओम हिण्यवर्णा नम ओम हृद हृदय नम ओम हर्षदाय नम ओम हेमभूषणा नम ओम हरप्रिया नम ओम हितहराय नमः ओम ओं नमः नम ओं नमः नम ओं नमः नम ओं नमः नम ओं क्षेम्याय नम ॐ क्षेत्रज्ञाय नमः ॐ क्षामवर्जिताय नमः ॐ क्षेत्रपालाय नमः ॐ क्षमाधाराय नमः ॐ क्षेमक्षेत्राय नमः ॐ क्षमाकराय नमः ॐ चातुर्ज्ञाय नमः ॐ चादिदाय नमः ॐ क्षेम्याय नमः ॐ क्षमाय नमः ॐ चदिभूय नमः ॐ क्षमाश्रयाय नमः ஓம் ஜாதிங்காய நம ஓம் ஜாதிதரா நம ஓம் க்ணசம்சரட்சாய நம ஓம் சந்தன கணசோபித கணபங்கர்தனோகர் நம ஓம் சிதி தனயா முக பங்கஜ பாஸ்கராய நம ஓம் சத்தாய நம ஓம் சத்ராய ஓம் சிரே நம ॐ चतुर्दोषाय नमः ॐ क्षमानिधये नमः ॐ पाय नमः ॐ चपानाथसमाननाय नमः इति श्रीसुब्रह्मण्यसहस्रनामावली समाप्ता काले कालैहरित्वमापन्नैः इन्द्रायागसहस्रयुक् अग्निर्विभ्राष्टिवसनः वायुस्वेतिसुखद्रुकः संवस्रोऽपि सौवर्णे एः नुचरास्तव सुब्रह्मण्योगुं सुब्रह्मण्योगुं सुब्रह्मण्यो ॐ शान्तिः शान्ति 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 ॐ